पूजन विधि के बर सी प्रभु प्रकाश पर्व जनवरी महीना के 5 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 12। एखन सुसमाचार पाठ के सुना। यीशु के जन्म यहूदिया के बेतलहम में हेरोद राजा के परिया में होई रहे। इकर पाछे ज्ञानी मन पूर्वे से जेरूसलेम आलाइन और ये कहलाइन, यहूदी मनक नया जन्मल राजा कहाँ है? हमरे उकर तेरगन के पूर्व बटे उगेक देखली और उके आराधना करे आई। ये सुन के हेरोद राजा और गोट्टा जेरूसलेम घबराई गेलक। राजा सो महापुरोहित और यहूदी जाइत के पंडित मनक बैठ के बोलाई के वो मन के पूछलक, ख्रीस्त कहाँ जन्म लेखबाई? वो मन जवाब दिला, यहूदिया के बेतलहम में। ये लगिन की नबी कर बारी लिखे, हे बेतलहम यूदा के भूई, तो यूदा के मुद मुद नगर मन में से कोनवे से चोट ना लगिस, कारण कि तोर से एक जन अगुआ निकली जे मोर प्रजा इज़राइल के चरवाहा हुई। तलग हेरोद ज्ञानी मन के चुपचाप से बुलालक और वो मन के जांच पड़ताल करके ये पता लगालक कि ठीक कौन समय उतरगन वो मन के दिसलक। फिर से वो मन के बेतलहम भेज के कहलक, जाऊ छुआ के ठीक ठीक पता लगाऊ और उके पावल पाछे मौके खबर देऊ, जकर से मोह जाय के उकर आराधना करबो। वो मन राजा के कहल माइन के चल गलाई। वो तेरगन के जे तेरगन के वो मन उगे के देख रहा से गोट वो मन के आगे आगे जात रहे और जेठिन छुआ रहे सेठिन सोझे ऊपरे पहुँच के अटक गलक। वो मन तेरगन के देख के मूर्खे खुशी होलाई। घर भीतरे ढुई के वो मन छुआ के उकर आयो मरियम संगे देखलाई और ओके हुम कुरिया गिर के आराधना करलाई। तले वो मन अपन अपन खजाना खोल के उके सोना लोबान और गंधरस के दान दिलाई। उमन के सपना में ये चेतावनी मिलक कि उमन हेरोटी नी घुरबाई, से लगिन उमन दूसरा डहर होई के अपन रईज घुर गेलाई। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर ज्ञानी पंडित मन गोटे तेरगन के सहारा से नवा जन्मल राजा यीशु के खोजे गेलाइन और आखिर में उके पालाइन खोजते खोजते ओहे नियर हमारे क्रिस्तिया जीवन में हो तेरगन लेके चीज के माध्यम से यीशु के लगातार खोजे के लिए चेष्टा करे चाहिए। छोटका रूप में कहा बोले पाठ के मुख्य विषय है कि यीशु के लगातार खोजे और न जोई पावत तक खोजे और खोज खोज के पावे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, मनवा मन के जीवन गोटे के खोज पड़ताल है के सब मनवा मन सुख शांति के खोजार में रहें और दुख विपाइत हताश निराशा और अशांति से छुटकारा पावे खोजें। आदमी मन साधारणता अलग अलग तरीका से जीवन के दुख हताश बथा पीरा से एको घड़ी छुटकारा चाहे आराम पावे के लिए चेष्टा करें, क्योंकि मन दुख से और हताश से बेचैन से छुटकारा पावे के लगिन निशा चीज मन के जैसन कि हड़िया दारू के व्यवहार करें, क्योंकि मन घंटा घंटा टीवी देखे और मोबाइल फोन के व्यवहार करे से चिंता भुलाए खोजें, क्योंकि मन बेलगाम खराब काम अशुद्ध काम व्यभिचार करे से, क्योंकि मन दूसरा मौज मजलिस और रीज रंग करे से, मगर ये रकम के मजा स्थायी ना लगे, ईगो जल्दी खत्म है, सब दिन लगिन सुख शांति नी देवे। आज के सुसमाचार पाठ काहेल की एक ख्रीस्त विश्वासी लगिन यीशु हैं सच्चा और स्थायी सुख शांति के स्रोत और डहर है कायम। सुसमाचार पाठ संदेश देवेल की जीवन सारा यीशु के हैं खोजे। उकर चेला मन के मतलब लक्ष्य होए चाहिए जेनियर पंडित ज्ञान मन यीशु के ना जोइन पावे तक खोजते रहलाई। ज्ञानी पंडित मन जे लेखे नवा जन्मल राजा के गोटे ताजुब ढंग के तिरगन के सहारा से खोजे गेलाइन और खोजते खोजते आखिर में पालाई। वह लेके हमार क्रिस्तीय जीवन में हो यीशु के लगातार खोजे और पावे हमार जीवन के मुख्य मतलब होए चाहिए। यीशु आज भी हमार दुनिया में और जीवन के अलग अलग परिस्थिति में और घटना मन के जरिए हमार माझे आत्मिक तौर से जन्म लेगन। सेकर से हमरे के आज के पाठ में लिखल पूर्वे के ज्ञानी मन लेके सोब कन पूछे चाहिए यहूदी मनाक नवा जन्मल राजा कहाँ है, कहाँ है वो राजा नवा जन्मल। अध्याय 2 वचन संख्या 2 में ईगो लिखला है। वो आई जो परमेश्वर प्रभु यीशु आई जो अलग अलग परिस्थिति और घटना मन में अलग अलग तरीका से जन्म लेगे। प्रभु अनेक प्रकार से जीवन के अनेक घटना सुख के चाहे दुख के और संकेत और माध्यम से अपने के प्रकट करें। ज्ञानी पंडित मन नियर पवित्र आत्मा के इंजो से यीशु के हर परिस्थिति में चिन्हे, ओकर ऊपर विश्वास करे और अपन जीवन के ओके समर्पण करे के लिए आज के सुसमाचार हमरे के न्योता देवेला। आज के परब के साधारण बोली में 3 राजा मन के परब काहे, 3 राजा मन के परब, मगर सुसमाचार पाठ उ मन के ना राजा काहेल ना वो मन 3 जन रहाई काहेल। वो मन 3 तो दान तो चढ़ालाई, तो 3 तो दान चढ़ाए के चलते वो मन के और वो मन के पहला दान सोना रहे के चलते वो मन के परंपरा अनुसार परंपरा से 3 राजा का है। कारण कि वो युग में सोना खाली राजा मन ठीन रहत रहे, मगर पाठ के अनुसार वो मन ज्योतिषी रहे, ज्ञानी पंडित मन रहे, जे मन तेरगन मन के देख के दुनिया के घटना मन के संकेत पढ़त रहे। जे तेरगन जेके कोई के मन झाड़ू तारा कहन, जे झाड़ू तारा के ज्ञानी मन उगे देखलाए ओकर 2 ठो अर्थ है। पहला अर्थ अनुसार यीशु क्रिस्त खुद बड़का तेरगन है काई, चाहे स्वर्ग बढ़ से आवाल बड़का इंजोत है काई। हमरे गीत में गला इंजो तो आला स्वर्ग से, जेकर द्वारा आबा ईश्वर के सच्चा प्रेम हमार सामने चमकलक। नबी इसायास लिखे अंधार में भटकने वालों ने एक महत्ती ज्योति देखी है। अध्याय 9 वचन संख्या 1 से 2 इसायास के ग्रंथ। आज अंधार में रहैया ज्ञानी मन चाहे ईश्वर के चुनल जाइत इज़राइल बाहर के आदमी मन लगिन यीशु डहर दिखैया तिरगन लेके जन्म लेगलाय। अंधार में रहैया ज्ञानी मन चाहे ईश्वर के चुनल जाइत इज़राइल बाहर के आदमी मन लगिन यीशु डहर देखैया लेके डहर देखैया तिरगन लेके जन्म लेगलाय। आज वह यीशु हमार जीवन के अंधार में जे हमार लगे एक बड़का इंजोत है काय। दूसरा अर्थानुसार तिरगन गोटे के माध्यम चाहे सहारा है के जे हमरे के यीशु ठिन डहराई के ले गेल चाहे उकर बतल डहर देखाए ऊ लेके जे लेके ज्ञानी मन के यीशु ठिन डहराई के ले गलाक। आज हाँ जब जब हमरे प्रभु के खोज पड़ताल करिल तब तब कई टू माध्यम है ये हमरे के ज्ञानी मन के वो तिरगन लेके यीशु के डहर देखाए मार्गदर्शन करेल। वो है के ईश्वर बड़ से अवाल इंजोत उकर से पावल कृपा उकर पवित्र वचन विनती प्रार्थना और संस्कार मन से अवाल कृपा के झरना। इके छोड़ के गरीब दुखी मन के जीवन में हम हमार व्यक्तिगत जीवन के उतार चढ़ाव में और रोज दिन के घटना मन के द्वारा हों ईश्वर अपने के प्रकट करें। का हमरे मान ये सब विषय में यीशु के खोजिल और चिन्हिल के हमर जीवन के चिंता बेरा हताश बेरा। असफलता बेरा, अशांति और बेचैन बेरा हमरे के ज्ञानी पंडित मन लेखे सबकन पूछे चाहिए, सबकन पूछे चाहिए, कहाँ अहाँ वो नया जन्मल राजा, कहाँ अहाँ वो नवा जन्मल राजा। का हमरे यीशु के खोजते रही, विश्वास करिल और दिल के राजा मानिल की। आज के सुसमाचार पाठ और एक ठो संदेश देवेल। पाठ बतायल कि ज्ञानी पंडित मन यहूदिया देश के पूर्वे बट से यीशु के खोजे आए रहे। यहूदिया के पूर्व बटे रहे पर जैतिया मन गैर यहूदी मन के देश उमन के राज। इकर माने ज्ञानी पंडित मन परमेश्वर के चुनाल जाइत यानी इजरायली जाइत के आदमी नहीं रहे। आज के सुसमाचार पाठ हमरे के बताए खोजल कि यहूदी जाइत के बाहर के आदमी मन यानी ज्ञानी पंडित मन यीशु के इंजोत के ग्रहण कर लाई और के अपन दिल के राजा और मुक्तिदाता मान लाई। सेकर से ये पाठ संदेश देवेल कि प्रभु खाली यहूदी मन लगा नहीं, यहूदी मन लगिन नहीं, मगर सगरो मन व जाइत के मुक्ति लगिन जनीम है। यीशु सब राज, सब देश परदेश जैत पर जैत भाषा भाषी के महाप्रभु एक आए। सेकर से आज के परब गोटे मिशनरी परब है के ईश्वर के चुनाल जाइत बारे के आदमी मानो के वहाँ प्रभु के प्रकाश इंजोत मिलला। ओहो मन उकर तेर गान के देखलाए आरो के विश्वास करलाए। ये के कारण से आज के परब के प्रभु ये आज के कारण से यह कारण से आज के परब के प्रभु प्रकाश परब कहल जाए। जेले के तेरगन के सहारा से पर जैतिया मन यानी गैर यहूदी मन यीशु के पालाई। वह यार आज हमरे के ना क्रिस्तिया भाई बहन मन के सामने गोटे तेरगन लेके चमके चाहिए। हमरे हरेक जन गोटे गोटे तेरगन नियर है कि आज तनी सोच लेवा हमरे यीशु के इंजोत जे मानो के नी जाने वो मान के सामने कैसन चमका। जरूर हमार गोइट व्यवहार काम और जीवन के नमूना साक्षी से हमारे जीवन के देख के वो मन यीशु के जान पाए। मगर हमार जीवन और नमूना कैसना है, का हमरे मन दूसरा मान लगिन, का हमरे मन दूसरा मान लगिन तेरगन बने के बदले अंधार बनी ही की, तेरगन के बदले अंधार बनी ही की। यीशु के कोई के आखिरी में ज्ञानी मानो के पालाए। वही नियर हमरे हो अगर पूरा लगन से उके खोजाब होले विश्वास के नजीर से उके पाबे करब, बाइबल वचन में पावाब, संस्कार मन में पावाब, गर्वी दुखी मन में पावाब, घरैया और पड़ोसी मन में पावाब, सुख और दुख के घटना में पावाब, धरती के पत्तई पत्तई में और सूरज के किरण किरण में हमरे मन उके पावा। पावन पाचे हमार हाव भाव हमार प्रतिक्रिया कैसन होए चाहिए। सबसे पहले ज्ञानी मन नियर उके हमार दिल में आराधना करे चाहिए और उके अपन पूरा जीवन के चढ़ाए चाहिए, पूरा जीवन के सौंप देवे चाहिए। जेले के उमन सोना लोबान और गंधरस के भेंट चढ़ा लाई। हमार कमजोर मगर मूल्यवान जीवन है हमार सोना लोबान और गंधरस है के। ये सोना भेंट के ये तीनों भेंट के भीतरिया अर्थ के बुझा भले हमार समर्पण और अर्थपूर्ण होवी। पुराना जमाना में सोना के भेंट के खाली राजा मान चढ़ाए परत रहाए, कारण कि उमन निकला उतना दामी चीज यानी सोना राहत रहे। लोबान चाहे धुआन पुरोहित मान के भेंट रहे, कारण कि उके उमन पूजा करे बेरा ईश्वर के चढ़ात रहे। और गंधरस एक किस्म के सुगंध तेल चाहे मालहम रहे जेके यीशु के परिया में मुर्दा मन के लाश के माखे लगिन व्यवहार करात रहे। ज्ञानी मन सोना के भेंट चढ़ाई के यीशु के अपन दिल के राजा मान लाए। लोबान चढ़ाई के ईश्वर और मनवा के बीच मध्यस्थता करैया पुरोहित मान लाए। और गंधरस चढ़ाई से संकेत देलन कि यीशु अपन प्राण के बलिदान चढ़ाए से अपन प्राण के बलिदान चढ़ाए के लिए धरती में जमीन है। वह लेके हमरे मन के हों के दिल के राजा, हमार दिल के राजा, हमार अर्जी बिनती के सुनाइया, हमार अर्जी बिनती के पिता ईश्वर के चढ़े वाला महापुरोहित और हमार मुक्ति लागेन प्राण निछावर करैया प्रभु कह के स्वीकार करे चाहिए। हमरे अपने के पूछा असल में हमरे अपन दिल के देही, हमार दिल के राजा के है काई? यीशु है काई कि धन संपत्ति, पैसा, काम धंधा, निशा, खराब आदत। आखिरी में आज के पाठ अनुसार जे लेके ज्ञानी मन सपना में ईश्वर बढ़ से चेतावनी पवाल पाचे दूसरा डहर होई के अपन रईस घुरलाई, वह लेके हमरे मन के हो ईसन प्रकार के समर्पण करल पाचे जीवन में नया मोड़ ले जे चाहिए, चाहे नयापन आने चाहिए। का हमरे अपने के पूरा पूरी यीशु के समर्पण करे तैयार रही कि ऊपरे ऊपरे मन से बिनती और संस्कार से यीशु संगे हमार भेंट मुलाकात से हमार जीवन और मानव में कोनो परिवर्तन आवेल की, चाहे वो गोटे दस्तूर नियर बनेल। बिनती ये यीशु रवरे है कि एक महान तेरगन जे हमार जीवन के अंधार के दूर करे ले ई दुनिया में आली। कृपा देव की रवरे से इंजोत पाई के हमरे अपनी इंजोत के बोली बचन और काम से दूसरा मंठिन फैलाए परब, विशेष करके वो मंठिन जे मन रवरे के एक कोटो, विशेष करके वो मंठिन जे मन रवरे के नहीं जाने। आमीन।